मेरी बात सुन ले, इस बहू नै कह तै समझा दे, ना फेर मन्नै समझाणी आवै, फेर न्यू कहेगा के बहू का मारी तन्नै। अरे के कर दिया बहू नै? उजाड़न हो रही है ढूंढ नै। बारणा कै आगै कोई भिखारी आ जाओ, कदे सूट देगी, कदे रोटी खुआओगी, कदे चाह प्याओगी, कदे पाणी प्याओगी। क्यों? अरे होटल खोल राख्या के? धर्मात्मा सै आगली, धर्म करै है। मेरा बेटा कमा कमा कै नै बावळा हो गया कती, अर इसके धर्म पूरे कोन्या होंदे। कमावेगी ना बाहर जाके, जब लगेगा बेरा इसनै। अरे कोई भूखे नै दो रोटी दे दे, प्यासे नै पाणी प्या दे, उसमें किमे घटे है? ना उन मांगणियां का हड्ड पाट रहा है, इसे ठाडे ठाडे मांग मांग खावैं, कमा के क्यों ना खांदे? शास्त्र में भी लिख रखा है, भूखा प्यासा कोई भी बारणा आगै आ जाओ, श्रद्धा समान उसनै देओ, कुछ भी देओ चाहे। फिर रपिये भी भरे के उनकी गोज में? रोटी पाणी तो चल खुआ दी, कोई बात ना, रपिये भी मांगैं वो तो, अर घसड़ दे ही काढ के दे दे सै। तो तेरे पास जितना भी बणे भाई, 5 रुपये, 10 रुपये दे दिया करो। मैं तो फूटी कौड़ी भी ना दूं मेरे तलाकिया नै। तेरे गेल कौन माथा मारे? कौन माथा मारे? फिर बोलिए तो बीच में, मैं बोलूंगी जब उसनै, फिर तो ल्यूं थमनै सारां नै आगै धर के। ये अच्छी बात होया करे। इतनी भी अच्छी बात कोन्या, अक ढूंढ नै जमा ए लुटा दे, हिसाब सर का होया करे। बचपन की बात मेरे भी याद सै। म्हारै बहुत बड़ी बैठक थी अर इतने रिश्तेदार आया करदे, 10-10 दिन डट्या करदे अर भंडार भरे रहा करदे। कोई भी बाहर का आ जांदा, मेरा दादा देख के खुश होया करदा। अर तू माथे तोड़ी चढ़ावै है। इब वो पहलड़े आदमी कोन्या रह रे, आवैं सैं मांगण नै, दिन में तो देख जांगे, रात नै चोरी कर ले जांगे, वो बात ना सै। जो भी ले जा है ना, अपणा कर्म का ले जा है, अपणा किम्मे कोनी। भिखारियां नै तो घर में बड़ने नहीं देवै। तो कौन भीतर बड़ै है, बारणा आगै दे है बहू। ठीक सै, लुटवा तू, कितना क लुटवाओगा, मैं देखूं। मेरी सुसरी नै आज तक अपणा हाथ तै तो अठन्नी का दान नहीं करया, अर ना औरां नै करण दे। मैं तो ना दूं, ना तो ओड कातर दूं अर ना फूटी कौड़ी दूं किसे नै। ठीक सै। तमन्ना ए। हाँ माँ। क्या करै है? किमे ना, बस रोटियां की तैयारी करै थी। बेटा, मेरी बात का बुरा ना मान्या कर तू, मैं तन्नै ठीक कहूँ हूँ। के ठीक कहो हो माँ? कोई आ जा, उसे नै सुणाण लाग जाओ हो। ए मैं न्यू कोन्या कहंदी, ये दिन में तो आ ज्या हैं मांगण नै, अर सारा ढूंढ में देख ज्या हैं बैठ कै नै, अर रात नै चोरी कर लेंगे। तन्नै बेरा पड़ोस में चोरी होगी? माँ, सारे एक से कोन्या होंदे, कोई कोई इसी बददुआ देवेंगे, अक के बेरा कुण सा कै लाग जाएगी। अबे सारी उम्र भी कोनी उबरांगे। तो अर लेके के जावे है बेचारा, कोई तिसाया जाए, कोई भूखा जाए, कोई 1-2 रुपया ले जाए, 10 रुपया में जी निकल जाए, वो भी तो दान पुण्य करां आपां। तो मेरी बात सुन ले, बैठा कर रोटी खुआ, पाणी प्या, चाह प्या, पर उन्नै रुपया नहीं दे देगी एक भी, अर ना ये सूट दे देगी। माँ, कदे कदा हो जा है, पर तू नू गुस्सा ना करया कर, उनकै आगै ही बोलण लाग जा, अच्छा लागे के? मेरे समझ तै बाहर हैं ये, ना तो मैं कदे सूट सूट नहीं दिए अर ना देण दूं। आवैं सैं, दे दे, मेरी छोरी का ब्याह सै, मेरी फलाणी का ब्याह सै, अर जा जा के योड़े बेचैं सैं। हम भी बेचे हैं। हो रे, तन्नै ना बेरा, तू बावली रहेगी, मन्नै बेरा है ना। ठीक सै माँ, कोन्या देंदी मैं किसे नै किमे भी रुपया दे ली। और हाँ, रोटी भी क्यों खुआओ तू उननै? उनके के हाथ टूट रहे हैं? साबत हाथ पां रहे, मांगदे हांडैं ओड ओड खागड़ से, कमा के क्यों ना खाया जावे? हम भी तो कमा के खावां हां। माँ, वे के खोस के ले जा हैं, आप ही दे दे हां तो ले ले हैं, और अपणा अपणा घर में कोन्या आंदे, सब घरां में जावे हैं। मन्नै बेरा सै, मन्नै ज्ञान ना दे बेटी, 70 दिवाली खाए बैठी सूं मैं। ये बाल धोले न्यू कोन्या हो रे गाम में। माँ, बेरा ना तेरे तो बहम सा हो रहा है सच्ची में ही। कितना ही दिमाग ले रही है। मेरा बहम साची हो रहा है, या पड़ोस में चोरी होया पीछे है ना, मेरा तो कालजा न्यू धकड़ धकड़ वे करे। चोर थे, अर उनकी पुराणी रंजिश थी जब लेके गए हैं। इन्ने बरगे आवे हैं, पागल है तू। कड़े तो बावला बोझड़ा पल्लै पड़ गया म्हारे। ठीक सै, तू कहेगी यूं रह लूंगी मैं तो, कोन देंदी किसी नै। अरे पीछे कोई आ जा ना, तो गेट खोलण तै पहले न्यू बूझ्या कर कौन सै। गेट ना खोल्या करे, गेट खोल दे, भीतर बड़ जा। इसे इसे काम चाल रहे सैं, सुंघावां सैं अर ले जा सैं ठा कै सब किमे। ठीक सै माँ। ठीक सै माँ, भीतर नहीं बड़न देगी। चाह की घूंट बना दे माड़ी। रोटी कोन खांदे के? मैं नहीं खांदी। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। हो धन खोवणिया नींद नशे में, या माया मिले जागे तै। चाची, ए माँ। प्यास भी लाग रही है और भूख भी। इसमें देखो। ये दरवाजे खुले, इसमें मिले कोई ना कोई। आंटी, आंटी। इनका तो कुत्तो और है। आंटी, आंटी, ए सोनू की माँ। माँ, भूख लग रही, कुछ खाण ने दे दो। भाज जा उरे ती, हम रोज की रोज आ जां सां, कोन्या रोटी राटी। इसकी भी सांकल लग रही है। आंटी, माँ जी। हाँ, कौन सै? हाँ। कुछ खाण ने मिलेगा? भूख लग रही है बहुत ज्यादा। हाँ, आ जा भीतर। ना ना, मैं तो आड़े ही खा लूंगी, तम यहीं ला दो मन्ने। फिर बाहर में थोड़ी बैठ के खाओगी, आ जाओ भीतर बैठ जियो। ना ना ना, यहीं ला दे, मैं आड़े ही बैठ के खा लूंगी। अच्छा, मैं ल्याऊँ सूं थाली में धर के। ना, थाली मत लइयो, हाथ में दो रोटी लियाओ बस। ल्याऊँ। लो। या ही ले लो थाली। ना ना, बस, धन्यवाद। बेबे, आराम तै खा ले। मैं कहवै थी ना, आराम तै खा ले। ले पाणी, ले पाणी। यो ही ले ले गिलास। और ल्याऊं रोटी? ना ना, बस। बेबे, तू तावली तावली खा ले, मेरी सासू आ जाएगी तो रोले करेगी मन्ने। बेबे, एक काम और कर दे, मेरे घर में 3 साल का एक बालक और है, दो रोटी और दे दे मन्ने, बासी दे दे, बासी भी चाल जावेगी। बेबे, दो रोटी तो कोन्या, एक रोटी बच रही है, ल्या दूं? ल्या दे। ले आऊँ। न्यू करूँ, एक रोटी या राख लूँ, उनका पेट भर जाओगा। प्रदीप, पढ़ने वाला तो ना लगता। देखिए, अन जूता ना कटवा ले भाई, अन में देख कितना डैंड्रफ हो रहा है। ना ना भाई, थोड़े दिन में हो जाएगा सही। इन तो इतने इतने बधा ले। ना ना, इतने सही हैं। फिर बढ़िया पढ़ाई में दिमाग चल जाएगा। तेरे लखण ए कोन दिखदे। लोफर लागे, लोफर। के हो रहा भाई, थम तो बैठदे ए लाग जाओ मन रोले करण। तेरा अच्छा खातर कहवां हाँ, गलत कोन कहंदे। तन्नै इब बुरी लागै सै, पाछै पछताओगा। जे पढ़ लिख जाएगा ना, तो अपने पायां पे खड़ा हो जाएगा तू, अर नी म्हारे की तरियां न्यूए हांडेगा। भाई, थारे जितना होगा तो भतेरा। के कामयाब हाँ भाई हमें? मैं तो हांडूं खेत में डोले पड़दा। यो अपने प्राइवेट सी कर रहा है, 20-22 हजार रुपये, के बेरा कै दिन बुलाओ, कै दिन छुट्टी हो जाए, फेर के करेगा? इस तै तो सरकारी नौकरी बरगी रीस ना होंदी। अर वा पा जाएगी ना, तो भाई बढ़िया जिंदगी जीवांगे। अर गाम में जिकरा भी चालेगा, जो गरीब पाछे ही रिजल्ट आया था बालकां का, भला पांच बालक लाग गए गाम में ते। मेरी बात सुन, ये बाल बढ़ाने की घणी उम्र पड़ी है। जब कामयाब हो जाएगा ना, जब कोई ना रोको टोकेगा, अपनी मर्जी तै रहिए अर मर्जी तै जिए। अरे बाल तू भी भूंडे लागे ही है, हिसाब सिर के रख भाई, यो रात देख ले, यो ठीक रख रहा है। बाकी करत यो भी लोफरां आले काम सै, ये ऊपर खड़े कर यार, फलाना रट बट है। भाई प्रदीप, शहर में जाऊँ हूँ, थोड़ा सिंसियर दिखना चाहिए बालक। भाई, मन्नै तो बेरा कोनी, ना मन्नै अच्छे लगदे। तन्नै क्यों अच्छे लगेंगे? तेरे उड़ लिए, तन्नै के राखे कोनी। फिर भाई, इतने बड़े ना राखे कदे भी। लड़ो क्यों हो? मेरी बात सुने, तू जाकर पढ़ ले, ठीक सै? म्हारा काम तो ना समझाना। और आगे तो मेरी बात सुने, ये बाल छोटे नहीं पाए ना, रात नै काची फेरूंगा उन पे, बता दी है। भाई, राख लेण दे यार थोड़े दिन और। मैंने बता दी तेरे तै, अच्छी तरह समझ जा। उसने तेरी भाभी ने कहूंगा, वो तेरे सुते साते के कैंची गेल कचर तो नहीं काट दी, फिर तो हांडा या कटवांदा तू। फिर कोरी रखनी पड़ेगी, तो उनको जा, पढ़ाई कर ले जा। ठीक सै भाई। और भी रखा इस तरह ने कोई? पैंट तो डट दिए कोनी। यो तो छोड़, एक मैटर और उठ रहा है। और के मैटर उठ गया भाई वे? माँ वाला मैटर। माँ का? भाई, माँ वाला रास्ता तो मेरे भी समझ में कोनी आंदा। न्यू बता, वो भाभी ने तंग रखे है, और तेरी बोड़िया ने भी। किसने तंग को रख दी? बाबू बैठ जा 2 मिनट, जिधर लाग जा सुनाने। अरे वो किसे तरीके तै अपना चाहे अच्छा तै अच्छा पूछ ताछ के ना आराम तै काम कर लो, कितना धो मांज लो बर्तन भांड्या ने, फिर भी कमे काढे बिना रहे कोनी। इस बर्तन का नू लाग रहा था, इसका यो नू लाग रहा था, ये तो मैं बाहर जाऊँ जिद बुआरी ठाके लाग गए हैं, ये तो मेरी पैड मेटा सै, ये तो कोई अच्छी बात तो है कोनी, ना इन बातों का कोई समाधान है। तो माँ ने एक दिन बैठ के आराम तै समझा दिया तो। तो ले ले भाई ट्यूशन, अपना ब्योंत कोनी अपनी बेइज्जती करवाण का। मेरी बात सुन, ये घर में छोटी छोटी लड़ाई है ना, बड्डी हो जाया करें। कही थी मन्नै, परसों खेत में जा रही थी, इब तू नू बता मन्नै, बाहर जावा है, और बाहर तन्नै सारे ढाल के इंसान मिले हैं, नू बता सारे एक से है के? वो खेत में ना कुआ पक्का कराने खातर मिस्त्री लगा रखा था, आदम दबा दिया, नू बोली तन्नै तो सफाई तै काम करना ही कोनी आंदा। नू बता, माँ ने कदे ईंट चेपी होड़ी है के? भाई, माँ की बात तो मेरे सारी समझ तै बाहर हो रही है, और तू भी बड्डा है, एक बार तू समझा के देख ले। तू के सोचा है? मन्नै माँ तै कही ए कोनी है, जब तो नाटण लाग रहा हूँ मैं, किमे कोन कहूँ माँ ने भाई। अर नू बता, ये भाभी अर दान पुण्य करदी ही, उस खातर भी गैल पड़ी रहे। अरे कमावांगे, थोड़ा बहुत दे देंगे तो पता के घट जाएगा अपना। नू नुकसान हो जाओ कितना ही चाहे। वो डॉक्टर के 20,000 रुपये पूछ दिए, ना वो दवाई आराम कर दी। उस आले तो दिखदे कोनी, वो तो जांदे नू कहते 500 रुपये तो पर्ची के हैं, अरे एक बार कटेगी या, और तो बोलती कोनी। आड़े को बारणा आ गया जन बेचारा, जिसने जरूरत हो रहा है उसने तो दे देना चाहिए, उसका क्या काम आया? अरे घर तै दो रोटी लेके जा हैं, नू सै कोनी। बाकी मेरा रुपये लेके चली गई, आटा दे दिया, अरे तो खाण खातर तो देवां हाँ। वो एक सूट बेरा ना कुकर हाथ छूट गया, वो आकर अपना गाम में सफाई वाली, उस तक दे तो दिया भाई, साबत गाम में ढिंढोरा पीट रखा है, मन्ने एक सूट नू दे दिया। अरे पहला मात ना पा रहा है, फेर दिया उस तक है। यूं भी थोड़े दिन पाछे ये सूट है, पूर में पड़ना ही था। भाई, मन्ने नू लागे है, माँ का कंजूसपणा माँ के गेले जाएगा। ठीक सै भाई। हाँ, वो फाइल पहुँचा दिए। हाँ, ठीक सै। काट दियो, फोन पे लागे रहोगे। बोलो जी। मैं नू कहूँ थी, मेरे भाई का छोरा आवे, मैं घरां जा आऊँ के? छोरा हो गया उसका? हाँ। अशोक का? हाँ। चलो, ये तो बढ़िया बात होगी। और बढ़िया बात है, जद तो कहूँ। यार, तू चली जागी, फिर मेरा जी क्यूकर लागेगा? जी का के लगाणा था, या तो मजबूरी है, जाणा तो पड़ेगा, छोरी छारी जाया करे, नू बताओ। तन्नै दाऊं बेरा है, जब ताईं सांझ नै तू मेरे पैर नहीं दाब ले ना, जब ताईं मेरी हरारत ना उतरे। ओहो, थोड़े दिन की बात है, मैं कौन सा सारी उम्र खातर जाऊँ हूँ। फिर नू करां तो? हैं? मैं तेरे गैल चाल पड़ूँ हूँ। वाह वाह, इतने दिन ती बटेऊ सुथरे लाग्या करो उड़े। हैं? आप ए बताओ। यार, तन्नै तो अच्छा काम कर दिया यो। मेरी बात सुणे, घणी पहले जाने की जरूरत कोनी। हैं? एक दिन पहले चली जाइए और उस दिन तन्नै मिला ल्याऊंगा और काम खत्म। स्याणा, किसी बात करो हो, एक ए तो भाण हूँ मैं उनकै, और होए तो उसनै भी घाल देवे ले। इब तो कम तै कम 20-25 दिन तो जाणा ही पड़ेगा मन्नै। तू मेरी कांच काट के जागी, मन्नै दिख गया। और किलकी मार मार मर जाऊंगा मैं। देखिए, बालकां आली हरकत कर रहे हो, जमा ए किलकी मार मार में। थोड़े से दिन की कहूँ हूँ, और घणी होया ना तो मैं थोड़े दिन में तक आज ते उल्टी आ जाऊंगी। कम तै कम 20 दिन तो छोड़ दे सको हो। यार देख, इतने दिन की ना खट्या हुए। तेरे लिए माँ नै कह के थोड़ी मोटी तेरी बुआ नै बुला दी कोई सी नै। चल फिर भेज तो दो, 20 दिन नहीं तो 15 दिन भेज दो, 15 दिन तक कर आऊंगी। 15 दिन तक हो ना। मेरी बात सुन, तेरे बिना जी नहीं लगता मेरा एक सेकंड भी। सच्ची बताऊं, ड्यूटी पर चले जाऊं ना, महाभारत काम हो जाए कती। थारी बात भी ठीक सै, पर ई 15 दिन तो देखो जाणा ही पड़ेगा, या तो मजबूरी है। ठीक सै तो, मन्नै तो छाती पर मुक्का मारना पड़ेगा। फिर कर ल्यूँ मैं बैग पैक? देख, किसी तावली तैयार हुई सै, इसका मतलब तन्नै मेरे तै प्यार कोनी, पेंडा छुटवाओ तू तो। इसमें प्यार आली कौन सी बात होगी स्याणा, नू बताइए, इतने दिन पाछे तुम्हारे घरां खुशी हुई है, और के कौन राजी नहीं होगी बाहण नू जाकर अपने घरां? अच्छा, धणी का चाहे कुछ भी बिगड़ो, वा कोई आंट कोनी। ए, देखिए, इसमें के बिगड़ना था, खुशी की बात सै, अच्छे टाइम पे मौके पे आपने भी बुलावेंगे, नू के आपने ना बुलावेंगे? चल ठीक सै, 10 दिन खातर चली जाइए, और माँ तै और बूझ लिए एक बार। माँ तै तो बूझ लूंगी, देखे 15 दिन तै 10 दिन पै आ गए। कोई बात ना, मैं बैग पैक करूँ सूं। तू कर ले बैग पैक। ठीक सै, ठीक सै। ले भाई, यो काम भी चोखा हो गया। स्याणी, जी तो लागना मुश्किल है, पर के करूँ, तेरी खुशी खातर यो काम भी करना पड़ेगा। माँ जी, माँ जी। कौन सै? के बेरा कौन सै? ए सोनू की माँ, रोटी दियो। वो रोटी दे दो। क्यों, तेरे टूट रहे हैं? हाथ पां तो साबत रही, आच्छी झोटा सी पड़ी है, कमा के कोनी खाया जांदा, हांडै घर घर मांगदी। माँ जी, मैं काम भी कर लूँगी, आप राख ल्यो, बता दो मेरे तै काम। मैं बर्तन भी धो दूंगी, झाड़ू काढ़ दूंगी, लत्ता कपड़ा सारा काम कर दूंगी, पोंछा भी लगा दूंगी माँ जी मैं। ए तू जा नै, तू काम करण की बात करे है, मैं तन्नै देहली भीतर को बड़न दूं नै, सुआदली। तो माँ जी, रोटी तो दे दो। तेरे दिमाग में गोबर भरया सै के? जा नै आड़े तै, तेरे बरगी 70 हांडै सै। ठीक सै माँ जी, वो बहन जी कित गई? भाज नै आड़े तै, बना दूंगी बहन जी आली तन्नै। आई सै चाल, भाज आड़े तै। ले सारा रोज डेरा गेर रही सै, धर्मशाला सै या? अक आश्रम सै? सही कही है किसी ने, किसी घर में कोई अच्छा माणस और कोई बुरा भी हो जाए। वा बहू उस दिन थाली में रोटी घाल के लाई थी, ले कोई भूखा पिसा आया है, अन्न पेट में पड़ जाओगा। अरे के बिगड़े थारा, रोटियां नै भी तो फेंक दे हो। पर कोई ना, भगवान इनका भी भला करिए। सुनो। कुछ खाना है? आपका घर ते तो उम्मीद थी मेरी। सारा गाम में डोल के कूड़ा कबाड़ा चुके, भूख लागे थारे बारने दो रोटी मिल जाया करती, थारे घर तै उम्मीद थी, और आज माँ जी ने वा भी तोड़ दी। पर कोई ना, तू खुश रह, राम थारा भला करे। ए, तू भी बावली सै, माँ की बातां का बुरा मानेगी? वा तो किसे ने भी सुणा दे सै, मन्ने ही ना छोड़ती। तू बैठ, मैं रोटी ल्याऊं सूं, मन्ने बड़े चाव तै बणाई है तेरे खातर। मन्ने बेरा था तू आवेगी, मैं जद तै पीछे मुड़ मुड़ के देखे थी, कद सी आवै तू। और राम ने मेरी सुण भी ली। ल्या, दे दे रोटी, भूख लाग रही है। हाँ, ल्याऊं सूं, आजा बैठ जा। ल्या। चाचा प्रकाश मिल्या था। के कह था? परसों रघु की चिट्ठी आवैगी ब्याह की। फेर तन्ने के कही उसती? मन्ने तो कह दिया, आ जावांगे भाई। फेर तन्ने क्यां तै हाँ भरी उसकी? मेरी बेइज्जती करवांदा हांडे जा है। मेरे बेटे का ब्याह में उसके पां तै ही पकड़ लिए, उसकी लुगाई नै आण नहीं दिया। और तू इतना ऊपर बड़ हो रहा सै, मेरे तै बिना ही बूझे हाँ कर ली। और के करूं, रास्ते में उसकी बहू, छोरी सारे गल में घल गए, बोले आणा पड़ेगा ब्याह में। क्यों, म्हारे इज्जत कोनी? हम बेइज्जती गा रहे हाँ? हाँ, मैं नहीं गई थी उसके घरां, पां तै ही पकड़ आई, वा घणा बड़ा बाप की बेटी है। फिर मेरे पै तो कोनी नाट्या गया। तो तू चल्या जाइए, और मेरे ती कहण की कोई जरूरत नहीं है, अक चाल उनके, मैं नहीं जाऊंगी। उनने तो आपाली कर ली थी और सारा गाम ने थू थू करी उन पे, इब अपणा ए पां ऊपर है। अच्छा, थूक के चाटण की आदत तन्ने हो रही है, मन्ने नहीं। इसमें थूक के चाटण वाली कौन सी बात होगी? बेइज्जती का डर सिर्फ इज्जत आळां नै हो है। रहण दे तू सरपंच बणन नै, माँ मार देगी ना मान तेरा, तो पायां कान्या देखदा आवेगा। तो सारे भाई कट्ठे होवांगे, कुणबे की इज्जत तो बढ़े है, और उनके रिश्तेदार अपणे के न्यारे न्यारे हैं, फिर अपणे घर नै चाह पीण कोनी आवैंगे, भूंडे कोनी लागेंगे। मेरे रिश्तेदार तो ना बैठाए उसने, उसका छोरा घणा ईद का चांद सै, जो हम जाके बैठांगे। किम्मे बात कोनी, इब हाँ भर ली, इब उनका ही मन बदल रहा है, आणा जाणा रखांगे, जिद्दे जुड़े रहांगे। तो चल्या जाइए, ना तो मेरा बेटा जा, ना मेरी बहू जा, ना मैं जा। देख, किसी बात करण लाग रही है, भाईचारा कट्ठा हो तो हो लेण दे। तो भाईचारा तेरा सै, मेरा कोन्या। जब मेरे बेटे का ब्याह में उसकै खुशी नहीं हुई, तो मैं क्यों जाऊंगी? मेरा कोई भाईचारा नहीं। ये कोई मौके चौके होया करें, ईब रीत टूट गई ना, कद्दे नहीं जुड़ेगी। टूटण दे फेर, ईब ती कौन सी जुड़ रही थी? म्हारी मिलणी नै भी खा गए, उन पै तै ले ली और म्हारे तै ना दी। मन्ने मेरे दोनों बेटां के ब्याह में दे रखी है मिलणी। तो इब नई शुरुआत होण लाग रही है, जुड़ लेण दे। ओ बाबा, मेरे बस का कोनी, तू मिल ले जाके, जा कर ले भरत मिलाप। मैं एकला जांदा अच्छा लागूंगा? कुणबा का साथ होया करे, वो थम देंदे नहीं। या बात पहले सोचदा, म्हारे तै बैठ के बात करदा, बिना ए कहे हाँ भर ली तन्ने। तेरे बेटे कोनी, उन तै बात कर रे। जिद रघु की अर अपणे छोरे की लड़ाई हुई थी, उस बात पर सारा रोला बढ़्या था। हाँ, तो कोन जावां हम। इब दोनों छोरे दाऊ बोले हैं ने। सुणा है के? क्या सोच में पड़ रहे हो? अरे सोच में नू पड़ रहा हूँ। हाँ। एक साल में पाणी का वार तो लागे दिन में, हाँ। और एक साल में लागे रात ने। इब अगला हफ्ता तो रात का होगा, मतलब जाड्डे के महीने में उड़ै जावांगे, आगे फिर मच्छर खाया करेंगे। थारे मच्छरां की पड़ी है, आड़े घर में कलेश होण लाग रहा है। पर ये 24 घंटे इस कलेश का बार बार चक्कर काटी जाऊं। माँ की आदत खराब हो रही है। हाँ, तो फिर मन्ने के करी है स्याणी? तो माँ ने समझाओ ना, कोई मांगणिया खाणिया आ जाए, उसके गैल पड़ जा है, यो कोई मतलब होया? करड़ा काम है भाई। ना तो खुद दान पुण्य करती, ना मन्ने करण देती। के बेरा दान करोड़ा कित आडा आ जा, या बात माँ का समझ में ना आवे। के हूँ? हाँ तो फिर इब के करूँ, माँ का गैल जूत बजा ल्यूं के? माँ बेटा डंडा में डंडा हो लिया, के बात, कै बार कहूँ उसने, अक माँ तू इसने अपनी सोच ने गेर दे सुसरी ने कुएं में। हाँ। भाई। हाँ। वो मैं कहूँ था, मेरी काल तो छुट्टी पूरी होगी, और वो तेरी बोड़िया भी गाम जा रही है। हाँ। तो मैंने सोचा था, वो तो रूम तो ले रख्या है, तो आया पाछे आ जाऊंगा, मैं तो उत रह लूंगा। क्यों जाड्डा में भाज्या? सही है यामी, क्यों हैरान होवोगे बिना बात में? फिर कद जाओगे, इब जाओगे के? इब जाऊँ, सांझ वाली ट्रेन है। फिर पहले बता देंदे, मन्ने तो रोटी भी ना बनाई। कोई बात कोनी, बस 2 घंटा का सफर है, इब पूग जाऊँ। ठीक सै, तो वे लाडू घाल के धर रखे, वे तो ले जियो। ठीक सै, ठीक सै भाई। चल्या जा। और अच्छा तरीका तै कामयाब रहना है, कदे उड़ै गलत संगत में पड़ जा। ना फिर रीना ल्याणी होगी तो? वा मेरे कन फोन कर देगी, जब उसने आना होगा ना, मैं जाके ले आऊंगा और सीधा उरे आ जाऊंगा। ठीक सै तो जा, अर वो कोट लीजिए कदे उरे छोड़ जा पछली गेड़े जू, फिर हांडा गोड़ा छिकम छिक। ठीक सै तो। ठीक सै, आराम तै जाइयो। हाँ। इतना बड़ा हो रहा, अकल सही कोनी, धोरै आके बोलै है भाई, कम तै कम बारणा तै ही बोल सकै है। तो फिर के बात होगी? अरे यार, तो कमाल की बात करे तू। आपका तो दिमाग खराब हो रहा है। सुणा है के? माँ ती बात करो ना तम। मैं बात करूंगा घर नै और कोई नया बखेड़ा हो जाएगा। तन्नै बेरा मेरा दिमाग गरम सै, कहीं भी ना मेरे पर राग हो जा, सच्ची बात कहूंगा मैं। नू तो कह सको हो, मन्नै किमे ना कहवे, मन्नै मेरे धर्म कर्म करण दे। तेरे ते क्यों? किसे तै कहण का धर्म कोनी। इब नू बता, बाबू बाहर भीतर जावै है, बड्डे छोट्या में बैठै है, किते लड़ाई झगड़ा भी हो रहा हो, किते मना मनाई भी हो, उस बात नै भी लेके बैठ जा है, कोई बात थोड़ी ये है। स्याणा, मन्नै कोनी बेरा, मेरे तै या चिक चिक बिक बिक कोनी सुणी जाती। एक आधा का धर्म कर्म करां हाँ, उसमें भी रोणा पड़्या रहे, फिर के लागेगा? या सोच तेरी सै, माँ की कोनी। अर जे या होंदी सोच माँ की, तो यो बखेड़ा खड़्या कोनी होवै। मन्नै तो नू समझ कोनी आंदी, बुढ़ापा बारै क्यां खातर ताली गोजी में घाल रही है, अर ताली भी राखणी है देखे मन्नै, लेकिन इतना तो जकड़बंद ताला जो जुड़ रख्या ना माँ नै, यो तो किसे घर में कोनी देख्या। ठीक सै, तो मेरा फर्ज बणा था कहण का, कह दो, कह दो, समझा दो। आधी हाण बाहर क्यां तै रहूं मैं, जाए तो यह बीमारी है। उरा घर ना आंदे, तू भी कहोगी, तू जायज कह बात, तेरी नाजायज कोनी। लेकिन फिर जिस खुट्टा कानी तै बात आण रही ना, उड़ा जाए तो नहीं, बाबा मेरे तो पिंडी काम है, क्यों भूंडा होणा उड़ा जाके तो। ठीक सै, छोड़ो, मैं भी। कोई गलती सलती कर दे ना, तो राम तै बैठ के समझाया करें हैं, सुण्या करें हैं। माँ नै तो एक बात का जिक्र कर दियो, ये पूरी दंगा लड़न लाग जाएगी, गाम बाहर खड़े होके तमाशे देखेगा। हम तो नू सोच्या करदे, ब्याह जावांगे, बहू आ जाएंगी, किमे न किमे माँ आण काण रखेगी, लेकिन या तो दूनी चढ़दी जा है। ठीक सै, तो इब शांत हो जाओ, कहण की कही थी, उल्टा मन्नै ही सुणाण लाग गए। तन्नै कोनी सुणांदा। सारे ऐले पड़े सैं, मेरे ने क्यूकर लगा के जा रही। ताई राम राम। हाँ राम राम भाई, ठीक सै के? हाँ ठीक सूं ताई, एक काम आया था। बोल भाई, के काम आया था? 10 एक हजार रुपया की आंट लाग रही है, साधन है, बिना खातर है। अरे संदीप, तू भी इसा टाइम पर टोकै है, अक एक रुपया कोनी पावै तेरी ताई धोरै, जहर खाण नै भी रुपया कोनी। ताई घणी 420 ना बणे, ठीक सै? क्यों चपराण लाग रही है? एक बात बता। चपराऊं क्यां तै थी मैं तन्नै, सै कोन्या जब। थारा भी नहीं है ना, तो फिर गाम में किसे पै भी नहीं है रुपये। को मांगणी आ जाओ, को भिखारी आ जाओ, के को कागज चुगणी आ जाओ, के को वाए बस कबाड़ लेणी आ जाओ, जब भी रुसती तो हंग दान कर दो हो, ले 50, ले 100, मैं के देखदा कोनी। हाँ भाई, तन्नै कद दान करदे देख लिए हम? मैं तो फूटी कौड़ी भी ना दूं भिखारियां नै, और तो तू रुपये देण की तो बात दूर की होगी, रोटी ए को खुआऊं ना बारणै बैठा के मैं तो। मैं तो बारणा आगा कभी ना लिकड़न दूं इन्नै। मन्नै बेरा इनकी जात किसी सै, दो दिन खावेंगे म्हारा बारणै और तीसरे दिन म्हारे चक्कू बैठा देंगे। तू नू कह बारणा आगे को कोनी लिकड़न दूं, थारै वा बहू सै ना, वा उसे एक वा हांड्या करै कागज चुगण आली काली सी। हाँ। उसनै भीतर बैठा बैठा के कुआं तै रोटी खुआवेगी, ताती ताती पोवेगी, और नू कहगी ले बेबे, और परसों तो दो सूट भी दिए हैं। अच्छा रे, तन्नै देखी थी? और जमा भीतर ले जा रही थी। इस बहू नै म्हारा छाती कै पां ला लिया भाई, या नहीं जीण दे हमनै। ये भीतर बाड़न के कोनी होंदे, दिन में देख के करना है, कड़े के टेक रहा है, कड़े ये सोवा, कड़े नहीं। और रात नै सारा सौदा साफ कर ले जाएंगे, इसी दुआई आवे है, सुंघा जाएंगे ना, दो दिन तो उठो भी कोनी कहता मैं। अरे मैं जब तो रोऊं सूं बहू नै, इन्नै तो पाणी का गिलास भी देण का धर्म कोनी, पर मानना तो कोनी, नकटी हो रही है, अब जाण दे मन्नै। ये तो ताम धर्म करो हो, फिर वो थारा डबल धर्म कर जाएंगे, ऐसा चांडा लगाओगे, साबत उम्र बोड़ो कोनी गे। भाई संदीप, बात इसी है, वा छोटी बहू थी ना, वा तो संभाल लिया करदी, वा जा रही है जापा पे, अर या तो म्हारा ढूंढ का तिल्ली लगाण नै हो रही है कती, नू सोचा उजाड़ द्यूं इन्नै। तिल्ली थारा सुथरी लागेगी, वो पाछा सी सुनी कोनी पथला गाम में, वो बहू नै तो ठा ले गए, रो छोरा था घर नै, उसनै जीता मार गए। भाई, आजकल किसे का भरोसा कोनी, के बेरा कूण बण के आ ज्या है चोर। ताई, साथ दे 10 एक हजार रुपया की, घणी आंट लाग रही है। मेरे पै कोन्या भाई एक रुपया भी, अर तेरे ताऊ तै बूझ लूंगी, होंगे तो मैं दे दूंगी। तन्नै बेरा सै, इतना खर्चा हो रहा है। न्यू करिए ताई, आज ये बूझ के अर बेरा दे दिए, मैं सांझे काले ले जाऊंगा। ठीक सै, मन्नै एक बार घरां जाण दे। देख, तेरे ऊपर भरोसा है आज तो, कोई बात ना, तेरे ताऊ तै करूंगी बात अर फेर बता दूंगी मैं तन्नै, होंगे जब भी अर ना होंगे जब भी। ठीक सै, बताइए जरूर, न्यू बेसर ना राखिए। ठीक सै, आज तो जाके मन्नै उस बहू की छोड़सी भरण दे, के डट जा। तो माँ, इब रोया से के होवे है? तन्नै कितनी बार कहा करते, जब तो तू एक भी ना मानी। बेटी, मन्नै के बेरा था कि इन मांगणियां की भी बददुआ लाग जाया करै। मन्नै तो न्यू सोच्या, ये इब तो रोटी मांगण आए सैं, फेर चोरी करके भाज जांगे। मैं तो ज्यादा डरया करदी, मखा कदे सबके मैं ऊंझ बार के ले जाइए। जगह जगह सुणन लाग रे, आज उड़ै चोरी कर गए, आज उसनै मार गए, उसनै ठा ले गए। माँ, मन्नै कई बार कही, अब तक सारे एक से कोन्या होया करैं। कोई बेचारा रोज की रोज आवै तो इसका मतलब सच में उसनै जरूरत सै। अर कोई किसी के दर पै आवै ना माँ, तो उम्मीद लेके ही आवै है। अर फेर उसनै दुत्कार द्यां, के बीतै उस पै? अर सब अपणा भाग का खावैं हैं। आप ये कौन सा देण आले? सही कह सै। उनका दाणा पाणी बुलावै है उड़ै। सही कहो हो, मन्नै तो बेचारा का भाग का ही खोस लिया उनका। मालिक नै मेरे ती सजा दे दी, जो मैं उन ती बोली थी। ईब के माँ, कितने दिन हो गए, आवै सै तेरे दर पे कोई? कोई कोनी आंदा, बाट देख देख छिक जावां। अर फेर रोटी पड़ती डोलै हैं, न्यू भी कोनी ले भाई काम आ रही हैं। बेटी, कोई अपणा बारणा आवै ना, उसनै नाटिए ना, चाहे वो रोटी खाओ, चाहे किमे मांगो। अरे ये बात तो एक छोटा सा बालक भी समझै है। आप उसनै प्यार तै बोलांगे ना, जब भी अपणी गोदी में आओगा वो, अर उसकी डांट मारांगे ना, कद्दे कोन देखा अपणा कानी। वो तो मांगणी है, उन्नै तो और घर खुआ देंगे। अरे बाबू, न्यू कहा करैं, बसदे घरां में पांच चार रोटी फालतू पई हो हैं, न्यू जमाए की सारत की पोया करैं हैं। हाँ। कुत्ता रै, बिल्ली, कोई भूखा बारणा आ गया जो उसनै दे दे, चाहे ताती पो के दे दे, न्यू कहा करैं माँ, रपिये देण का धर्म कोनी, इतना भूखा नै रोटी खुवाण का है। सही कहा है बेटा। पीसे लेके तो के बेरा दारू पीऊगा, नुकसान कर दे किमे। अरे रोटी तो पेट में गेरेगा माँ। कोई बात ना जी, भगवान पर भरोसा रखो, सारे काम ठीक हो जाएंगे। माँ जी, माँ जी। बेटी, वो आ गई दिखै। हाँ, हाँ, माँ। रोटी ल्या दे। हाँ, आजा भीतर बैठ के खा लिए। ना, ना, यहीं ला दे, मैं यहीं बैठ के खा लूंगी। ए बेटी, इसनै भीतर लिया बेटी नै, भीतर बैठा के खुआ दिए रोटी। आजा। ना, ना। माँ बुलावै है। हाँ, चल, चल। माँ जी, के बात होगी थारै? किमे कोनी होया बेटी, मेरे कर्मां की सजा है, भगवान नै फल दिया है मेरे ती। ना माँ जी, भगवान किसी नै दुख कोन दिया करै, उसके झोले में तो खुशी हो है, वो दुख कोन दे सकै। बेबे, तू बैठ, मैं रोटी ले आऊंगी। ना, ना, मैं रोटी कोन खाऊं। आज मैं रोटी खाऊंगी माँ जी का हाथ तै। बेबे, माँ के पैरां में लकवा मार रहा है, अर कोढ़ निकल रहा है। इनके बस की बात कोनी उठ के चालना अर तन्नै रोटी ल्या के दे दे फेर। किसनै कही बस की कोन्या? उसकी लीला अपरंपार है। एक बार खड़े होइयो थम। बेबे। माँ जी, खड़ा हो। बेटी, मेरे तो उठा कोनी जावै, सत कोनी मेरे पायां हाथां में जमा ए। आप मेरे हाथ में हाथ दो, सत तो अपणा आप राम घाल देगा। मेरे पे विश्वास तो करो। बेटी। हाथ लगाओ, हो खड़ा। आप छोड़ दो, आ जाओ। कर लो, कर लो हाथ सीधा, आ जाओ नीचे, आ जाओ। चिंता मत करो माँ जी, आप खड़ा हो जाओगा। कोनी उठा जांदा बेटी। उठा जाओगा आप तै, आप हिम्मत करो। और इंसान कितना भी पाप का भागी क्यों ना हो, अगर दिल सच्चा हो जावे ना, अपणा पाप कबूल कर ले, तो राम भी माफ कर दे हैं। मैं और आप तो तुच्छ प्राणी हाँ। बेटी, मेरे हाथ कोना उठदे। किसी बात करो माँ जी, बोलो हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। बोलो माँ जी। हरे हरे कृष्णा। हाँ बेटी। तेरे खातर रोटी ले आऊं? हाँ माँ जी, ले आओ। उसकी लीला अपरंपार है। हाँ बेटी। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हाँ बेटी, रोटी ले आऊं मैं तेरे खातर। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हरे कृष्णा। हाँ बेटी। माँ। बोलो हरे कृष्णा। हरे कृष्णा। भगवान तो कण कण में समाया है। कभी भी थारे दरवाजे कोई भी आ जावे, निराश मत करियो किसी ने भी। ना ना, हम तो पहले ही ना करते थे, बस माँ का ही बहम हो रहा था। अर इब देख। आँखां की पट्टी इंसान का मन साफ होते खुल जाया करे। माँ? हाँ। मैं ठीक होगी। माँ? हाँ, बस ये दो आंगली रह रही है टेढ़ी। ठीक हो जाएंगी माँ ये भी। बेबे, तेरा बहुत बहुत धन्यवाद। बेटी, तू तो बैठ। हाँ। मैं रोटी मेरे हाथां तै खुआऊंगी तन्ने। मेरे घर में भगवान आया था अर मैं उसने देख कर नाक चढ़ाया करदी। सही कही है बड्डे स्याणा ने, यो भगवान है ना, बेरा कोनी किस रूप में आ जा। अर तू मेरा खातर भगवान है। बेटी, मैं ठीक होगी। मेरा कितना बुरा हाल हो रहा था, अर मन्ने माफ कर दिए मेरी बेटी। हाथ मत जोड़ माई, और रो भी मत। इब अपनी बेटी ने अपने हाथ तै रोटी खुआ। हाँ, खुआऊंगी, पर मैं इब भी नहीं पहचान पाई तने। तू है कौन? है तो कोई बड़ी है। ना, ना। राम राम जी सारा ने। स्टोरी थमने देख ली, किसी लगी कमेंट करके जरूर बता दियो। स्टोरी में यो ही दिखाया गया है भाई, अगर कोई भी गरीब या भिखारी या मांगणिया खाणिया कोई भी आपका दर पे कुछ भी मांगण आवे है, रोटी, पाणी, कपड़ा, लत्ता या फिर पैसा, दाना, तो मैं तो ना कहंदी कि उसने दाना दो या रुपया दो या कपड़ा दो या पैसा दो, ना, लेकिन उसने रोटी जरूर खिलाओ, पाणी जरूर पिलाओ। क्योंकि आजकल ट्रेंडिंग में चाल रहा है कि मांगणिये खाणिये घर तै दाने ले जा हैं, आगे जाके दुकान पे बेच दे हैं। अगर रुपये देवा हाँ तो उनकी दारू पी ले हैं। तो इसलिए दाने और रुपये गलत हो गए। तो थम उसने रोटी खुआ के उसका पेट भर के भेज दो अपना घर पे। के बेरा भगवान का रूप में कौन भिखारी आ रहा हो, के मांगण आ रहा हो, थमने कुछ ना कुछ दे के ही जावेगा, लेके तो जानते रहा। तो थमने स्टोरी किसी लागी वो थम बता दियो। बाकी जय हरियाणा, जय भारत, जय श्री श्याम।